आई साबा कुरारी उम्मे मोहब्बत जो छोकरो नौजवाना बकरियों काहे दो अचे चवे तो अम्मा अज वडे गाह जे मथा पैजी वियोस अज वडा गाह बकरिन ॾाढो गाह खाधो आ अज थां ॿाहिर कढ अज खीर खणो आ माई साबा मुर्के थी मुंहिंजा बचड़ा तूं छा खीर ॾोंदे खीर वारा सॼे घर जा थाम भरे विया आहिनि पुर तो बकरियूं किथे चारियूं मां काल खे लिकाए थी छो जो सॼे मके वारा मुंहिंजे महब खे न मञींदा हा हुननि ईमान कोन आंदो दुश्मन हा माई साहबा ॾिजे पई त मतां मोहम्मद जो नालो वठां पुट कावड़ जी पवे त असांजे दुश्मन मुखालिफ़ खे तो खीर छो पियारियो घर में छो विहारियो जॻह छो ॾिनई मतां कावड़ जे पुट ॻाल्हि कोन थी करे चवे थी ॿ जवान आया हा ॾाढा ख़ूबसूरत हा इख़लाक़ जा भला हा पाण वारी बीमार बकरीअ मञा खीर कढियऊं चवण लॻो ओ मुंहिंजी अम्मा मूंखां भी कसम खणी ॻाल्हि पुछो खणाए कसम मूंखां ॻाल्हि पुछ इहे जवान मुंहिंजे धण खां भी गुज़रिया हा जितां जितां गुज़रंदा विया मुल्क सावा कंदा विया मुल्कनि में रुगो बहारी आणींदा विया गाह फुटंदा विया बकरियूं खाईंदी वयूं ओ मुंहिंजी अम्मा हिननि बकरियुनि में भी उन्हनि जो असर ला इलाहा इल्लल्लाह तेरे चेहरे को देख कर सब गम दूर होता है तेरे कदमों से बर्बाद घर आबाद होता है जिनके चयई तिनके इएं पियो करे ॾेखारे मुसलमाननि खे कीअं करे ॾेखारी मदीने पाक में रात जो टाइम आ कचहरी हले पई गुलाम वेठा कचहरी ॾाढो मज़ो ॾिनो हूअं बि मुंहिंजे महबूब जी महफ़िल फरमाइश भी आहे हिन शेर जी महफ़िल हसीन तुंहिंजा हसीन माणा हित मीर पीर नाने बिना विकाणा आया वॾा शिकारी ॾाढा वॾा शिकारी आया शिकार थी विया आया हुआ खरीदण पर अणमुला खपी विया जानी थानेण कन नुमाणा मदीने वारा हलिया विया जेके वेझड़ा हा ए हलिया विया ॿ सहाबी आ पोढ़ा हा करारा मुंहिंजे महबूब जा ग़ुलाम मुझे महबूब जे हुजरे मुबारक खां ॿाहिरि त निकिरी आया अल्लाह अकबर मदीने पाक जो शहर आ मदीने जूं घटियूं दुआ कयो रब अवां असां सभिनी खे मदीनो ॾेखारे ओ दिल करदा पया वतन वेखां जिथे माही ने जिंदगी गुजारी ओ हुजरा भी अर्श मौलाए जिथे रब ने किताब उतारी हिकड़े ला इलाहा इल्लल्लाह एक सिंधी ज़बान में आज के फरमायो मदीने पाक में घड़ियों गुजारण खुश नसीबी मदीने पाक में घड़ियों गुजारण खुश नसीबी खणी नेणन खे नीलन दे खणी नेणन खे नीलन दे निहारण खुश नसीबी मदीने पाक में घड़ियों अञा के बेअस के फरमायो मां मदीने के जन्नत चवां छो नवा मां मदीने के जन्नत चवां छो नवा है मदीने जी मिट्टी सोनवा
मां मदीने के जन्नत चवा छो नवा। भई कुराड़ा ॻाल्हियूं पिया कनि रही पऊं तरसी पऊं। राति जो हिस्सो वॾो गुज़री विया, ऊंघ आई आहे, नज़र जी झकाई आहे, कंहिं खाॿे खूॿे में या पत्थर सां न टकराइजी वञूं, रही पऊं। ॿिए चयो न बकरियूं 12 बजे पयुनि, माल ईअं घर जी ख़बर वठणी आहे, सुभाणे मोटांदे हलंदासीं घर। ॿिए चयो ईअं कीअं हलूं, मुंहिंजे रहमत वारे नबीअ जे करण मुबारकनि ते ॻाल्हि पई। फरमायूं ग़ुलाम कुराड़ो हेॾे अचो। हिकिड़े जे हथ में लठा लठ, मदीने जे साईं फरमायो इहा लठ मूंखे ॾे। लठ खणी ॾिने, हीअं जो हथ घुमायूं त हिन बल्ब जी रोशनी छा आहे, सुभान अल्लाह। सारे जग में जानब लेजन सार थी विया, मोहम्मद अची वियो बेड़ा पार थी विया। कटियूं शम्स तारा बती छाहे बिजली, कटियूं शम्स तारा बती छाहे बिजली। मोहम्मद चईन तरफ से चमकार थी विया, मोहम्मद हथ जो घुमायो त ट्यूबलाइट खां वधीक रोशन। जेको पे चवे अवां जहिड़ो आहियां, सो हीअं लठनि खे हथ पियो घुमाए त ट्यूबलाइट वांगुरु ॿारियो छॾे। मुंहिंजा प्यारा लठ भरी वई, ॿई मुंहिंजा प्यारा ख़ुशि थींदा वञनि, महबूब जी तारीफ़ कंदा वञनि, मौजूदो बयान कंदा वञनि। पर गपल पंध अॻिते विया, हाणे हिकिड़े खे हीअं वञणो हो, ॿिए खे हीअं। बत्ती हिकिड़ी, लठ हिकिड़ी, हिकु जंहिं मुंहिंजे हथ में लठी, अदा हल तोखे मां पहिरीं घर छॾे अचां। साईं घर छॾे ईंदे तेसीं सिज उभरी वेंदो, तूं तकलीफ़ न कर। यार पोइ तूं ऊंधाई में कीअं वेंदे। मुंहिंजा प्यारा अॻ भरो थी हिकिड़ी लठ पई आहे, ॿी उहा खणी आयो। ओ मुंहिंजा प्यारा साथी, मुंहिंजो अक़ीदो आहे जंहिंखे रब जे महबूब हथ हणी रोशन करे छॾियो आहे। ख़ुदा जो कसम आहे, उन सां ॿी लठ बि मस कंदासीं, टच कंदासीं त भरी वेंदी। उहो बाटो हुन सां हीअं जो कयई त उहो बि ईअं ट्यूबलाइट वांगुरु पियो भरे। मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया, मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया। अॼु ताईं अहिड़ी रब तो जहिड़ी, अॼु ताईं अहिड़ी रब तो जहिड़ी तस्वीर न कंहिंजी ठाही आ। मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया, मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया। गावो राजा दीदार अवां मां, आया नजर अनवार अवां मां। गावो राजा दीदार अवां मां, आया नजर अनवार अवां मां। जहीं तोखे ॾिठो तंहिं रब खे ॾिठो, जहीं तोखे ॾिठो तंहिं रब खे ॾिठो। यार क़ुरान ॾिनी गवाही आ, मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया, मुस्तफ़ा शान अवां जो। चंड हेठि लाहे पियो ॾेखारे, लथल सीरन जा थाम भरे पियो ॾेखारे, लठियूं रोशन करे पियो ॾेखारे। मुंहिंजा दी दोस्तो 8 सालनि जी न्याणी अबा अहिड़ा कई मौजदा, ख़ुदा जो कसम काफ़र चवंदा हा रसूल आहीं त हुन वण खे सॾ कर। ईअं इशारो कंदा त वण ईअं भॼंदो हो ॼण सिकायल ॿार अम्मा जी जल जे सॾ ते भॼंदो।
महबूब जे हुक्म सां महबूब जे हुक्म सां वण बि हली थे आया महबूब जे हुक्म सां वण बि हली थे आया समझी सचो रसूल उठन बसर झुकाया महबूब जे हुक्म सां महबूब जे हुक्म सां यो सब कुछ छो पर अल्लाह से फरमायो मुझा महबूब तू चो तमा तमा चलो बशर आया रब करीम सोचो पछाड़ी दौर में के गाल समझ में अचे या ना अचे मां पंहिंजे हबीब के वो मौजूदो दिखारिया वो मौजूदो कराया वो मौजूदो अता कया जो क़यामत ताईं वो मानू दिल जो अंधो नजर जो अंधो तो मुझे मुस्तफा के पान जड़ो सड़े सके थो पर जरो ईमान जो हुंदो तो मुझे मुस्तफा के कदे पान जड़ो रसम और रब छा कयो सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैला लैलम मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा अल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस समीउल बसीर जिब्राइल वारो कर जी मुझा मौला जिब्राइल मां जो मेहमान कया आसमान जो दौरो कराया जन्नतुल फिरदौस जो दौरो कराया खां अर्श ते आया अर्श खां लामकान ते आया अज भाकुर पाए पंहिंजे महबूब खे भली कार चा अज मां रब जो इरादो थियो मुझा मौला मुझे ला हुक्म छाहे जिब्राइल फर्श ते लही वन सजी दुनिया खे निंद करा पखिन खे चो तो उड़ो न अज आराम कयो अज को भी न तवारे वणन खे चो तो उड़ण छडे दियो तारन खे चो तो उखड़न छडे दियो चंड खे चो पंहिंजी रोशनी पाण वट रख सिज खे चो पाण वट रहजा ओ जिब्राइल जेका हेठ वारी मखलूक का निंद कराया नबियन खे चो तो जल्दी जल्दी उठी वनी मस्जिद में इंतजार कयो अज जेके आलम अरवाह में वलियन उन सबरी खे चो हलो वादी मक्का में मुझे मुस्तफा जो इस्तकबाल कयो मुझे मेहमान जो इस्तकबाल कयो इसराफील इजराइल भी कायल खे चो तो पाण सां 70 हजार मलाइक हर आसमान ते पड़ो घुमा हर आसमान दे मलाइकन खे चो रब जो हुक्म आज अल्लाह अल्लाह न चो अज सुभान अल्लाह न चो अज इबादतूं छडे दियो अज जिक्र छडे दियो मुझो हबीब जे रस्ते खां गुजरंदो बिनी पासन खां कतारूं करे भी जने दिलबर ते नजर पे त चजो सल्ले अला नबीना सल्ले अला मुहम्मदिन सल्ले अला करीमना सल्ले अला मुहम्मदिन जन्नत जे हूरन खे चो अज जन्नत खे छड़े तस्त सोन जा खणी उन में हीरा लाल मोती भरे जन्नत जे दरवाजन खे सिंगारो अज जेके भी मेन गेटन अज जेके मेन दरवाजा मेन रस्तन जा चौकन उन ते नूर जा बेनर हणी कुरान जो उहे आयतूं दर्ज कर जे में मुझे मुस्तफा जो शान दर्जा ऐ जिब्राइल सब इंतजामात मुकम्मल करे और फर्श खां अर्श ताईं ऐलान करे तो जन्नतुल फिरदौस में वन उते 40,000 बुराक चरन दा पिया उन्हनि मां हिकिड़ो भलो बुराक वठी हिकिड़ो चङो बुराक चूंडे वठी वञा मुंहिंजे रब जो इहो ऐलान जो जिब्राइल आयो आहे जन्नतुल फिरदौस में 40,000 बुराक चरन पिया जिब्राइल हैरान आहे हिक खां हिकु बुराक आहे थुल्हा मतारा बीहर हसीन बीहर रब जो कहिड़े बुराक ॾे इशारो आहे जांच वठां सभिनी बुराकनि खे जाचींदो मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो बुज़ुर्गो हिकिड़ी वादी आहे जन्नत जी उन वादीअ खां अची गुज़रियो आहे उतां आवाज़ पियो अचे उतां खां दर्द भरियो आवाज़ पियो अचे हो कहिड़ो आवाज़ आहे मुंहिंजी दर्द वंदी दिल रो न घणो जे हो अचनि नथा त पोइ मां छा कयां ओ कई कास तकांग नियाप मुकम कई कास तकांग नियाप मुकम जे हो पुजनि नथा तप मां छा कयां तो पाण वञी दिल
वफा साई कुर्बन में कुही वे कासाई रुआ थो थोरो या घणो रुआ थो थोरो या घणो पर हो पुॼनि नथा तप मां छा कयां अज बेवस त उठन बार छॾिया असां यार जे वस इख्तियार छॾिया गरंदो थो वञे कंहिंजी गणचन में गरंदो थो वञे कंहिंजी गणचन में अज मुर कनि नथा तप मां छा कयां केड़ा हादी सफर जा हाल थिया सजणन के ॾिठे के साल थिया न को दम थो वञे न की गम थो वञे भई खुटनि नथा तप मां छा कयां जिब्राइल वेझो आयो आ हिते का ॻाल्हि आ हिते को राज़ आ ॾिसे त बुराक आ अखियूं डरा ॾेई वियूं आहिनि रुख़सारनि ते पाणीअ जा निशान थी विया आहिनि ढोरा बणिजी विया आहिनि रोई रोई हिन हीणो हाल करे छॾिया आहिनि मुंहिंजा प्यारा चढ़ण विसरी वियो आ खाइण विसरी वियो आ पीअण विसरी वियो आ जिब्राइल तो चवे ओ बुराक ॾे ख़बर न खाई थो न पीए थो बीमारी जन्नत में न आहे दुख गम बेहिश्त में न आहे हे गम दुख किथां खणी आयो आ चवे तो जिब्राइल जी कम सां आयो आ तूं पंहिंजो कम करे यार असांखे पंहिंजे हाल ते छॾे ॾे जिन दिलां विच इश्क समाणा ए रोणा कम उना जिन दिलां विच इश्क समाणा ए रोना कम उना मिलदे रोंदे विछड़दे रोंदे रोंदे टुरदे रहा बुराक तोखे छा थियो आ खाइण पीअण सभु विसरी विया हे सभु घुमनि था फिरनि था तूं रुअण में पूरो आ वाह मियां हाजी गुलाम नबी महसर रहमतुल्लाह चवे तो कुर्ब में जो कैद छो सोलह दवाला चारुआ बिरह जी बीमारी वारन जी दवा दीदारवा कुर्ब में जो कैद छो सोलह दवाला चारुआ जन खे फिराक तन खे चाक जो फीना फकियूं जन खे फिराक तन खे चाक जो फीना फकियूं जीअं विछोड़ो तीअं वधे जीअं विछोड़ो तीअं वधे हे इश्क जो आज़ारवा मूं ॾिठा हिन हे डरी दिल दर्द हेॾा चओ भला कीअं चाक छे सिर ॾियूं पिया सूर वठजन सिर ॾियूं पिया सूर वठजन अदा हे इश्क जो वापारवा मूं ॾिठा हिन मर्द में खोड़ मस्ताना व्या मरी ऐ महेसर दोस्तीअ में ऐ महेसर दोस्तीअ में सिर ॾियण वारवा सिर ॾियण वारवा ओ मुझा प्यारा दोस्तों हजरत जिब्राइल पूछे थो ओ बुराक सची गाल सही बुधा बुराक तो चवे जिब्राइल जने रब असांखे पैदा कयो तॾहिं असांखे पंहिंजे महबूब जो दीदार करायो हो उहा झलक छा झलक हुई दिलियूं खसजी वियूं असां जूं दिलियूं असांजे वस खां ॿाहिरि हलियूं वियूं असांजे दिल में इश्क मुस्तफा जो बाग बणिजी वियो दिल महबूब खणी वियो आहे ऐं जिब्राइल कहिड़ी ॻाल्हि कयूं उहो ॾींहुं अॼोको ॾींहुं आहे खाधा विसरी विया पीता विसरी विया
संगत यारी विसरी वई आ का गाल वणे कान थी पे जिब्राइल मां रब खे अर्ज कयो मौला इन महबूब जो वरी दीदार कदे थींदो अल्लाह से फरमायो मेराज वारी रात मुझो महबूब इंदो जन्नत जो सैर कंदो इन बहाने अवां भी दीदार कजो मां अर्ज कयो मौला तुझो महबूब मेहमान थींदो सैर करे खरण दे लाइंदो सवारी केड़ी हुंदी रब फरमायो अवां मजा बुराक वींदो अर्ज कयो मुझा मौला पो मुखे ही वा सादत नसीब कजो मौला मुखे ही उन महबूब जे दर ते मोकलजो बस उनी रहियो आहियां उन महबूब जे दर ते मुखे रब मोकले इन जे करे दाहूं थो कयां अॼु दर्द मां दाहूं कयुम हो त दर जे आस पास है अॼु दर्द मां दाहूं कयुम दोस्त दर जे आस पास जे जियरे जान ना मिली अच जा कब्र जे आस पास है दर्द मां ताहूं कयुम अज दोस्त दर जे आस पास जे जियरे जान ना मिली अच जा कब्र जे आस पास ओ जित हलंदो हुल हशर जो जित हलंदो हुल हशर जो अला मुश्किल संदे मैदान में उत दिल बरसानी रजा हशर जे आस पास अज दर्द मां दाहूं कयुम दोस्त दर जे आस पास मुझा प्यारा दोस्तों जिब्राइल खे रहम अची वियो अर्ज कई बुराक उथी खड़ो थी उहा रात अजो किया रब करीम खे तुझू सदाऊं कबूल पयूं अल्लाह खे उहा मखलूक पसंद आ जंहिंजे सीने में इश्क मुस्तफा आहे तू जीते वह खटी वह उठ अल्लामा शेख अब्दुल हक रहमतुल्लाह अलैह मदारुल नबुवत में लिखंदा जियां जो जिब्रील ॻाल्हि ॿुधाई ॼण बीमार हुई अभरायूं लही वई दुख लही विया प्यारा मुसलमान भाइरो छॾ त वञा जिब्राइल अलैहिस्सलाम जी परवादा पर बुराक अगते निकतो पियो वञे सारे सांगन खे जे आऊं हित मुयास तब गोर मुंहिंजी सूमरा कज पहाड़न पास दादाणे देह जा मुख ॾिज वलल नवास पो मुयाई जी आस त वञे तब वञे मलमलीर ॾे घेरा करे मघूअ तड़ तकड़ सान लहे जिन खेस क सैयद जी पूरन मथे पूर कारियूं रातियूं कुनन में वहमन से वहलोर जिन सां सैयद जा सूर तन नदी नाहे निगाह में जिब्रील अलैहिस्सलाम बुराक वठी वादी मक्का में आयो आ वादी मक्का में बुराक बिहारे जिते हजारों मलाक बीठा हा रूहानी सब उलमा वली उते इस्तकबाल जे ला बीठा हा जिब्रील खे हुकुम थियो तो दरवाजो न वजाए जा आवाज न जा सदलो न कजा छत जे जरिए पान अंदर वनी काफूरी चप्पन सा मुझे मुस्तफा जे कदमन खे चुमी दे मुझो महबूब आराम मुझे महबूब बेदार थी पंदो को मां रब जो दावतनामो पेश कजो जिब्रील अलैहिस्सलाम छत जे जरिए वयो कदमन जे तिरिन खे वनी जो चुमी ॾिनई पूरी लब लगा मुझे मुस्तफा जे दिमाग नबुवत ते थदकार पहती अल्लाह जा महबूब जागी पिया फरमायो जिब्राइल ही जा अगे इंदो आ कदे पैर कोन चुमदो आहे मुझे पैरन मुबारकन जूं तरियूं न चुमदो आ अज छा गाला अर्ज के मुझा महबूब तेरी मेराज के तू तेरी मेराज के तू लोह कलम तक पहुंचा तेरी मेराज के तू
लोह कलम तक पहुंचा और मेरी मेराज के मैं तेरे कदम तक पहुंचा। मुझे तरीने खे चुमियो ॾिनई, मज़ो आयो? अर्ज़ तो करे न जन्नत की कलियों में देखा, मजा जो तुझ मोहम्मद की तलियों में देखा। जिब्रील वाला मुंह जहिड़ो को हसीन भी करे नज़र आई। वक्त गुजरियो आहे तोखे भी सवाल कयो मुझे मुस्तफा। मेराज में जिब्रील से कहने लगे शाहे उमम, तूने तो देखे हैं जहां, बतलाओ तो सही कैसे हैं हम। रूहुल अमी बोले के महजबी तेरी कसम, आफाक हाँ गर्दीदम, महरे बतावर दीदम, बिस्यार खूबा दीदम, लेकिन तो चीजें दीगरी। मुझा बहु तुझी केड़ी गाल करे। सोना पटको आंदो आ, कपड़न वगो आंदो आ, नाले नु आंदियूं आहिनि, रब जो दावतनामो आयो आ, सवारी आई आ, नूरी जंज भी थी आ, रूहानी वली पीर फकीर सब मौजूद आहिनि, तव्हां जो इंतजार आ। मुझे सोने महबूब हुस्न फरमायो, वज़ू फरमायो, मुझा प्यारा कपड़ा पाता, फटको बदाऊं बरकातू नफिल पढ़ी, नाले न पाए, सुभान अल्लाह अगे हुस्न जा पेकर हा। हीअं जो हरम खां ॿाहिरि निकिता त 27 जी रात ऊंधाई वारी चिमकी रोशन थी पई। ये चांद सितारे और सूरज सब तेरी जिया से रोशन है, हर जर्रे में तेरा जलवा, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। रब जो कसम ये जो मुझा महबूब लिबास पाए, मुझा प्यारा पटको नूरानी बधी, जै वक्त में मुझा दी दोस्तों नाले नू पाए, ये हर मखा बाहर निकता, मलाइकन जी नजर पई पे तो सब ब्या कसीदो पढ़न। सुबह तैबा में हुई बटता है बाड़ा नूर का। अमा भी शरीक थियो मलाइकन जे इन मन पंहिंजो कसीदे। वो सुबह तैबा में हुई बटता है बाड़ा नूर का, मस्त बूहें बुलबुलें पढ़ती हैं कलमा नूर का। मैं गदा तू बादशाह भर दे प्याला नूर का, नूर दिन दूना तेरा दे डाल सदका नूर का। बच्चा बच्चा नूर का, तू है ऐने नूर तेरा सब घरा। अब आ थका त न आयो? आऊं भली थकजी पियो। हिकिड़ो गर्मी लाड़ जो माण्हू, गर्मी जो सुस्त, ॿियो हिकिड़ो प्रोग्राम करे पोइ तव्हांजो प्रोग्राम कयां थो पियो। वरी मूंखे सुबुह जो बलूचिस्तान सफ़र करिणो आहे। हे त हो मलाइकनि जो कसीदो, जेके वली आया हा उहे छा पिया चवनि? हुस्न यूसुफ और है, ताहा का जलवा और है, माहे किन्आ और है, महरे मदीना और है। आसमानों पर गए इदरीसो ईसा शक नहीं, गम में सैरे लामकां, गम में सैरे लामकां, मेरा जे असरा और है। तूर और मेराज के ये किस्से से होता है यहाँ, अपना जाना और है उनका बुलाना और है, अपना जाना और है उनका बुलाना और है।
मलाइक उठी बीठा, वली उठी बीठा, मुझे मुस्तफ़ा अलैहिस्सलातु वस्सलाम जो अज़ीम शान इस्तक़बाल कयो, मुझे हबीब बुराक के सलाम कयो, बुराक मुस्तफ़ा के सलाम करे। हाने खुशियों में पूरो न पियो थे, सालन जो सिकायला रोई रोई मुझा दी दोस्तो पंहिंजी उम्र आंदाई, मुझे हबीब करीम जी शफ़क़त ॾिसी पियो चवे कुर्ब के ॾाठी वयाही, ख्वाब हो न ख्याल हो, अज किए सदे भर में भी आयूं तोणी फकीरी हाल हो। कुर्ब के ॾाठी वयाही, ख्वाब हो न ख्याल हो, किए सदे भर में भी आयूं तोणी फकीरी हाल हो। मुझे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो वलियन इस्तक़बाल कयो। अल्लाह हज़रत से ख्वाजा गुलाम फरीद कोट मिठन वारा, तमाम कदे भी तस्वीर ॾिसो साईं जी किताब मिले तो दीवाने फरीद, उन दीवाने फरीद ते तस्वीर आ, खाबे पे पंहिंजो साॼे पासे क़िल ते ॾिसंदो तो मिट्टी लॻल आहे, मिट्टी जो निशान आहे ज़ाहिर। पोइ फ़क़ीर ने पुछी मिट्टी लहे कान थी, गुस्ल बि कयो था, वज़ू कयो था, मिट्टी नथी लहे, पोइ पाण फरमा इहा मिट्टी हिते न लहंदी, से किथां जी मिट्टी आ, पंहिंजो संत शेर दीवाने में मौजूद आ। पाण फरमाइन था अकेले नहीं फरीद को रूहुल अमी को भी, फरमाया यह मिट्टी सिर्फ मुखे लगल है, जिब्रील के भी लगल है। अकेले नहीं फरीद को रूहुल अमी को भी है लगी उनके कदमों की खाक मुंह पर। फरमाइंदा मेराज वारी रात असी सब वादी मक्का में गॾु हुआसीं, जेके वली आ सभिनी खे रब करीम इस्तक़बाल जो घुरायो, हज़रत जिब्रील असां गॾु बीठा हासीं मदीने जो साईं जॾहिं बुराक ते हसवार थियो ऐं बुराक खे फरमा हाणे ओलुर, हीअं जो परनि खे झटको ॾिनई त उन परनि मां अहिड़ी मिट्टी उॾाणी, हुनजो एॾो प्रेशर पियो, कुझु मिट्टी मूंखे लॻी, कुझु जिब्रील खे लॻी। है अकेले नहीं फरीद को रूहुल अमी को भी है लगी उनके कदमों की खाक मुंह पर। ये तो ख्वाजा साहब जी गाना बादशाह कलंदर जो कसीदो पढ़जो, बादशाह कलंदर जो करे कसीदो पढ़जो तो पान फरमाइन था तो जॾहिं आदम अलैहिस्सलाम खे मलाइकनि पे सजदा कया तो उते मां बीठो हुअसि, रूहानी तौर पर मौजूद, शैतान निभागो अकड़जी वियो, मूं सम्झायोसि सदक में झुक, मुंहिंजी ॻाल्हि न मञ। पाण फरमाइन था इब्राहिम अलैहिस्सलाम हज़रत इस्माइल जे कंध ते छुरी रखी मां कलंदर गॾु हुअसि, मां उते बि गॾु हुअसि, मुंहिंजा प्यारा सॼो कसीदे में साईं पंहिंजा कमालात भरिया शेरो शाइरी जे अंदरि, पर पछाड़ी में जॾहिं साईं विसाल फरमायो, विसाल मौली साहब हुस्ल पियो ॾे, कपिड़ा लही विया, अंदरि आंदऊं हुस्ल ॾियनि पिया त लुंग लॻल हो साईं खे लुंग, मौली साहब वो लुंग पियो लाहे त वरी ॿियो लॻी थो वञे पियो, हिकिड़ो लुंग लाहिनि पिया, ॿियो लुंग लॻी पियो वञे, वरी ॿियो लाहिनि पिया, टियों लॻी पियो वञे, 4 5 आख़िर जॾहिं न पिया मुड़नि त आवाज़ आयो साईं जे मञा, ओ मौली साहब ऐं ख़ुदा जे राज़नि मञा हिकिड़ो राज़ आहियां, मुंहिंजी उघड़ कंहिं बि न ॾिठी आहे, तोखे ख़बर ई न आहे त मां कलंदर केरु आहियां, बस रज़वा जी रस्मी गुस्ल ॾेई जान छॾ न त नुक़सान थींदो। इहो बि कसीदे में शेर मौजूद आहे। मुस्तफ़ा जे उम्मत जा वली आहिनि का मामूली ॻाल्हि न आहे, ये अलाए छा बनजी आया हा मथा। प्यारा मुसलमान भाइरो, नबी दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेराज जी रात ये सब वली इतिहा, मुझो हबीब बुराक ते सवार थी मस्जिद अक्सा लथो त 1,24,000 नबी बाहु इस्तक़बाल कयो, साईं तुंहिंजो इंतज़ार आहे, बरकात नफ़ल पढ़ायो, साईं मुसल्ले ते सभु सुबुह ॿधी बीठा, जिते मुस्तफ़ा जा कदम हा उते कुल नबियनि जा सिर झुकिया पिया। वाह वाह मुंहिंजा मुस्तफ़ा तुंहिंजो अज मस्जिद अक्सा ताईं व अकीमुस्सलात व आतुस्ज़का वरकऊ मा अर्राकिईन, तब तो फरमाए अमा नमाज कायम कयो, ज़कात अदा कयो, रुकू कयो, रुकू करण वारनि सां गॾु। अबा नमाज पढ़ भी आया कायम कबी आ पक वाकी मुसलात रब जो फरमान त कायम कयो, पढ़ण जो हुकुम न आहे, कायम कयो।
पढ़ण जो रब ज़िक्र इन करे कोन कयो त पढ़ण सवली आहे, क़ाइम करण ॾुखी आहे। इन जे करे रब करीम नुक़्तो इहो ॻाल्हायो, निमाज़ पढ़ो पर उनखे क़ाइम रखिजो। इहो इशारो आहे शैतान वारी इबादत लाइ। शैतान 6 करोड़ साल अल्लाह जी इबादत कई, 6 करोड़ नबीअ जी इज़त खे न सुञातई, 6 करोड़ निमाज़ सभु वई। अल्लाह साईं फरमायो शैतान जी 6 करोड़ साल जी इबादत धक न झलियो। मुस्लमान 5 निमाज़ूं तुंहिंजियूं धक कोन झलींदियूं, मतां किथे बेअदबी करे वेही रहे, मतां को ग़लति कमु करे वेही रहे। ये निमाज़ूं तोखे पोइ कमु न ईंदियूं, रोज़ा हज ज़कात कमु कोन ईंदो। जेको कमु करी उनखे क़ाइम बि रखे सघे, मतां वञाए वेही रहे, थोरी घणी ग़लती करे इहो सॼी इबादत वञाए वेही। हा ॾिसो न साईं, अलाह जी पनाह, राति सोणे साईं दाता दरबार ते धमाको ॿुधो कल। इहे के कयो? मुस्लमान ई, मुस्लमान ई हूंदा न, ॿियो केरु पंहिंजी जान ईअं कोन थो ॾे। पैसे ते सभु कमु थिए थो, मुंहिंजा प्यारा हाणे इन्हनि जिन कयो, हुनजूं निमाज़ूं कमु ईंदियूं। रब फरमायो त वाक़ई सलात निमाज़ अहिड़ो अमल कजो निमाज़ क़ाइम करे सघो। हींअर रुगो पढ़ंदा वञो, पोयां अहिड़ियूं ग़लतियूं कयो जो निमाज़ूं अवांजूं चट थी वञनि, अवांजा रोज़ा चट थी वञनि, माउ पीउ खे रंजाए वेही रहे निमाज़ूं चट थी वेंदियूं। मुंहिंजा प्यारा दोस्तो ग़लति कार्युनि में अची वञे निमाज़ूं चट थी वेंदियूं। अहिड़े नमूने सां बदअक़ीदो थी वञे त इबादतूं तुंहिंजूं चट थी वेंदियूं। इन जे करे रब करीम फरमायो अक़ीमु सलात, अमल थोरो पर क़ाइम रखो, क़ाइम रखिजो। 5 निमाज़ूं आहिनि, उन्हनि 5 निमाज़नि में अदाऊं आहिनि मलाइकनि जूं, आसमान वारे मलाइकनि। कहिड़ियूं अदाऊं? इहे जो बीहंदा आहियूं इहा अदा मलाइकनि, रुकू मलाइकनि जी अदा, सजदो मलाइकनि जी अदा, मुंहिंजा प्यारा अतहियात मलाइकनि जी अदा। इहे अदाऊं निमाज़ में मलाइकनि। हिकिड़ी अदा अरबनि जी आहे, उहा कहिड़ी? जॾहिं निमाज़ में बीहंदा आहियूं चवंदा आहियूं अल्लाहु अकबर, हे कननि ते हथ खणंदा आहियूं, इहा अदा अरबनि जी आहे। अरब छा कंदा हुआ? जॾहिं हार मञींदा हुआ, हार मञींदा हुआ हथ मथे खणंदा। पाण वटि बि जेके राति जे वक़्तु मोटर साइकिल वारो आहे या पैदल आहे, पुलिस वारा उनजे पुठियां पवनि भॼंदो त चवंदा फ़ैर कंदासीं, पोइ बीह रहियो हथ मथे कई त पोइ फ़ैर न कंदा, ईअं न भाउ। ऐं हथे ख़ाली आहे, मूं वटि कुझु कोन, मूं मञो। अरब ईअं कंदा। रब करीम फरमायो मूं वटि बि जॾहिं अचो त सभु ॻाल्हि मञी अचो, हार मञी अचो, पंहिंजा हथियार फिटा करे अचो, तकबर सभु कीनू हसद सभु ख़तमु करे मूं रब वटि सिधा सां अचो। अल्लाहु अकबर, मथे हथ खणो। इहा अदा अरबनि जी आहे। बाक़ी अदाऊं सभु मलाइकनि जूं, आसमान जो नबी साईं मेराज वारी राति घुरी वरितियूं। बाक़ी जेका तरक़ीब आहे बरकातूं 4 रकातूं, अॻु में बि शायदि इतिहास ॿुधायो, 5 निमाज़ुनि जो ज़िक्र मूं ॿुधायो त फजर जी निमाज़ आदम जो नफ़िल आहे, ऐं 4 रकात ॿ पहिरीं वारी निमाज़ हज़रत इब्राहिम जो नफ़िल आहे, ऐं 4 रकातूं हज़रत यूनुस जो नफ़िल आहे, 3 रकातूं हज़रत ईसा बीबी मरियम जो नफ़िल आहे, ऐं 4 रकातूं सोमणी वारियूं हज़रत मूसा जो नफ़िल आहे। इहा तरक़ीब नबियुनि जी आहे, अदाऊं मलाइकनि जूं आहिनि। इहो तोहफ़ो रब करीम जी ज़ात मेराज वारी राति मोकिलियो। इन जो क़दुरु कयो, इन जी पाबंदी कयो, इनखे क़ाइमु कयो। अल्लाह साईं असां तव्हांजी हाज़िरी खे क़बूल फरमाए। रब करीम मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो बुज़ुर्गो जी मरहूम जे लाइ जो कोई हिसाले सवाब जो प्रोग्राम आहे, रब उनजा दर्जात बुलंद फरमाए। अल्लाह साईं उनजी बख़्शिश फरमाए, उन्हनि जे माइटनि ते रहम फरमाए। जिन ही जलसो मल्हायो आहे, ख़ुदा पाक उन्हनि जी महिनत खे पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए। अवां जिन अची हिन जलसे खे सिंगारियो आहे, अल्लाह कंदो ॾींहुं क़यामत ताईं बचनि ॿारनि जानो माल ईमान सुधो सिंगारियल हूंदो, आबाद हूंदो, शाद हूंदो। वरी बेटे में इंशाअल्लाह वाखिर दावाना या नबी सलाम या रसूल सलाम या हबीब सलाम अलैका सलवातुल्लाह अलैका सलवातुल्लाह अलैका। गुंबदे खदरा जावाली सब नबी तो दर सवाली, उम्मती छड़े न खाली या हबीबे जुल जलाली या नबी सलाम अलैका या रसूल सलाम अलैका या हबीब सलाम अलैका सलवातुल्लाह अलैका सलवातुल्लाह अलैका। सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या हबीबी या नूर अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीब अल्लाह। मुंहिंजा मालिक मिठा, मुंहिंजा रब करीम, मुंहिंजा रब सत्तार, मुंहिंजी जान जा पालनहार।
अजो को ही जलसो ही साल साहब जो मेरा शरीफ जे सिलसिले में रखियो जो खैरात सब खे पंहिंजी बारगाह में कबूल फरमा। मुंहिंजा मालिक मदीने जे साईं जी बारगाह में कबूल फरमा। अल्लाह से मुझे महबूब करीम जे वालिदैन शरीफैन आल पाक शहीद करबला मुझा मालिक असहाब सगोरा ताबिन तबा ताबिन जमी मशाइख अल्लाहुम्मा आमीन मोमिनीन मोमिनात मुस्लिमीन मुस्लिमात जी दरबार में सवाब अल्लाहुम्मा आमीन बिलखुसूस ही सवाब मरहूम मुबस्सली मजरूम अता फरमा। मरहूम मजा सगीरा कबीरा गुनाह माफ फरमा। मरहूम मजा दर्जात बुलंद फरमा। अल्लाहुम्मा आमीन मरहूम जी कब्र के जन्नत जो बाग बना। जिनी जलसो कराया तन जे रिज़्क़ रोज़ी में बरकत फरमा। इन सजे गोठ वराड़ी ते राजी थी रखे आबाद फरमा। जेका जमात जिता आया घर बचन सुदो जानो माल ईमान सुदो खुशहाल आबाद रहे। बीमारन के शिफा अता फरमा। बेरोजगारन के रिज़्क़ हलाल अता फरमा। या अल्लाह बे औलादन के नेक औलाद अता फरमा। जेके मकरूजन कर्ज खां निजात दे जेके परेशान जो परेशानियों दूर फरमा। जेके मुश्किलात अलियातन में मुश्किलात हुया तो आसान फरमा। कुल जग जहान जो खैर असा जे मुल्क में जेका या दहशतगर्दी जी लहर आया मुझा मालिक इन के असा जे मुल्क खां परे फरमा। या अल्लाह इन लहर खां असा के बचा असा जे मुसलमान भाइरन के बचा। या हय्यु या कय्यूम बिरहमतिक अस्तगीसु या अरहमर राहिमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदना मौलाना शफीअना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन बिहक़्क़ि ला इलाहा